सुप्रीम कोर्ट में पाकिस्तान स्टील मिल्स केस की बुधनी थी ॿुधणी दौरान निजकारी कमीशन जो सेक्रेटरी हसन नासिर जामी अदालत में पेश थियो चीफ जस्टिस पुछाणो कयो त वफ़ाक़ी वज़ीर ॿुधाइनि त स्टील मिल जो छा करिणो आहे उन ते रोज़ बिना जवाज़ु ख़र्चु थी रहियो आहे सरकारी पैसो विराइण लाइ नाहे हूंदो मिल बंदि पई आहे त मुलाज़िमनि खे पैसा छो ॾिना वञनि स्टील मिल मुलाज़िमनि जे वकील जवाबु ॾिनो त मिल बंदि हुजण जी ज़िमेवार इंतिज़ामिया आहे चीफ जस्टिस निजकारी कमीशन जे सेक्रेटरी खां पुछाणो कयो त छा स्टील मिल जे रोज़ जो ख़र्चु अवां खां वरितो वञे अव्हां नाकामी सबबि उहो ख़र्चु थी रहियो आहे सरकारी पैसो वञण जो तव्हांखे को बि दर्दु न आहे अव्हांखे एतिरी ख़बर न आहे स्टील मिल जो काथो घणो आहे त इदारे खे कीअं खानकाईंदा चीफ जस्टिस श्री मार्क्रीना त समूरियूं सनतूं वहिजी वियूं आई ए हैवी मेकेनिकल कंप्लेक्स शिपयार्ड बंदि आहिनि कंहिं फैक्ट्री जो फी न पियो हले रुॻो पैसो ज़ाया थी पाकिस्तान जा सामूं जहाज़ चीन में ठही स्टील मिल के हलाया वे जस्टिस मुजाहिर अली नकवी खानगी स्टील मिल तो मुनाफो कमायन थी तो सरकारी स्टील मिल से कड़ो मसलो है चीफ जस्टिस गुलजार अहमद स्टील मिल में बिजली पानी सब कुछ मिली रो है बस मिल बंद कें भी सरकारी ऑफिसर के परवाह ही ना है। सब घर में सुम्हा पाया स्टील मिल में साढ़ा चार सौ ऑफिसर कदा छ समूरनि ऑफिसरनि खे लेटर मोकिलियो इदारे जो चेयरमैन पर डे घुमी रहियो आहे चयो त रुॻो चालीह ऑफिसरनि जी ज़रूरत आहे चीनी माहिरनि मूजिबि मिल खे हलाइण लाइ पंज सौ मिलियन डॉलर घुरबल हूंदा रुगो सतरि खां असी सैकड़ो मुलाज़मनि खे बरक़रारु रखी सघनि क़ौम जे मफ़ाद में अदालत एकटीह सैकड़ो मुलाज़िमनि खे कढण जी इजाज़त ॾे चीफ जस्टिस हुकूमत वटि एतिरो पैसो न आहे जो मिल हलाए जस्टिस एजाज़ु अहसन चयो में पंज सौ पंजाहु साल लॻी वेंदा जवाबु ॾिनो ख़तमु थियण सां ई निजकारी जो अमल मुकमलु थींदो वफ़ाक़ी वज़ीर अस उमर ॿुधायो बुनियादी तौर ते स्टील मिल खे लीज़ ते ॾिनो वेंदो मिल्कियत हुकूमत वटि हूंदी निजकारी वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद मिया सूमरो अदालत खे ॿुधायो त स्टील मिल जे असासनि जी मालियत हिकु सौ मिलियन डॉलर आहे सेप्टूबर या अक्टूबर में उनजो वाक लॻण जो इम्कानु आहे राहतू अदा करे स्टील मिल खे पुरकशिश बणायो वेंदो सुप्रीम कोर्ट स्टील्स बाबति त्रिथा लिखत में पेश करण जो हुकुमु ॾींदे इंतिज़ामिया विच में रशीद ऐं रिज़वी खे टियाकड़ मुक़ररु करे